सुत ना मैं, तहूँ का तमाशा लगा रखे हस यार। बाप रे, ए साल के गर्मी ला ना मितान, कुछ समझेच नहीं आत यार। ऊपर से ये सारा अनाड़ी पेड़ ऊपर पेड़ कटवात जात हे निपोर। एसो ना मितान, मशीन में नपवाइस मालूम, 50 डिग्री हो जाए। ले तो मरबो, तबे हो रहा भूंजात। ये देखा ना। ए चमेली, अरे आ तो जी, कूलर लाओ। ए मितान, चलो तो हमर धनुष कूलर ला ले। चल, चल, वाह दे जी, कोन कूलर ले? चल तो जी, आबो। चल, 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 चल। ए, कूलर लाएस का धने? नहीं, हेलीकॉप्टर। कहाँ पाए धने? अरे आजकल सेटिंग से सब मिल जाथे काका। जाओ ना, तुहू मन लाओ ना यार। अरे बाबा, पैसा रहतिस त हमर का, ए बता, एक बस्ती भर में काकरो का कूलर हे? किस्तियों में नहीं मिलत हे हमन ला निपोर। ए धनेश, एक दिन महूँ ल सुता देबे भाई तोर कूलर में। ए भाई, पूरा करिया हो गे। धनेश, मोर घर के पंखा बुझा गे हे यार, एक दिन मोला। अरे वीआईपी कूलर हे यार, वीआईपी आदमी मन बर। निपोर तुमन एम सुत के का करहू? चल चल, घाम बहुत हे, अपन अपन घर जाओ। देख मोला देख, करिया करिया। चलो चलो चलो। भैया, मोला सुताबे कि नहीं सुताय? अबे रात कन 2 बजे। चल तो जी। बोल भाई बरसाती, तुंहर का समस्या हे? का बताई मुखिया जी, वो टूरा धनेश हे ना, लोखन के एक ठक कूलर ले डारे हे। वो तो अपने आप ला तोपचंद समझत हे। अपन आप ला वीआईपी समझथे, हमन ला भिखारी समझथे। अतेक ओकर मजाल जी। ओ रोगहा टूरा हा एक कटोरी साग ला लेगे हे, कुकरी साग ला, वो आज ले लाने नहीं हे कटोरी ला, अपने आप ला वीआईपी समझथे। सुबह कूलर ला देखे ल गे रहे हंव, माँ कसम छुए नहीं दिस ओ टूरा। वाह रे, एक ठी लोखन के कूलर ला ले डरिस त भारी टेपाचंद बन गे। आज ओकर हुसियारी ला खुसेर देबो। हाँ। कैसे? आज ओकरे घर म जाके ओकरे कूलर के आगू म ठंडा ठंडा हवा खा के सुतबो, तब जाके ओकर हेकड़ी ह निकलही। मुखिया जी जिंदाबाद! मुखिया जी अब चलो। मोरो कोती के पाठक ला फोन ला जी। रहा ना, जुड़ावन दे। अरे दादा रे। फेर का तमाशा हो गे? देख धनेश, सोझ भाई सुतन दे, नहीं त हमला जबरदस्ती करे ल आथे। हाँ। अरे यार, जबरदस्ती वाला का बात हे? मोर घर, मोर घर के कूलर पंखा, मोर ठंडा हवा, मैं नहीं सुताना चाहत हूँ, फिर काबर सुतहूँ भैया? नहीं सुताओ, जाओ। मैं तो सुतबे करूँ। ये ठीक बात नहीं है। का होगे जी? अरे चुप। चलो साले ला मारबो। बरसाती, मोर माथा म बरफ जम गे का रे, देख तो। माँ, गर्मी लागत हे। चुप, चुप ना बे, साले तमाशा। चुप।